नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहे हैं भोजपुरी हिट न्यूज चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दी कि खेसारी लाल यादव जी की जो कि हिंदी गाना 31 अगस्त के आप लोग के सोनी म्यूजिक के ईट पर सुनने की मिली। तो आप लोग के बता दी जो कि सोनी म्यूजिक के ईट पर आप लोग के न सुनने की मिली, क्या कि चैनल के चेंज हो गए बा। काहे कि खेसारी लाल यादव जी जो कि हिंदी गाना वाला फुल गाना जो कि वो हिंदी में बा। कहीं थोड़ा सा भी बात कुछ भी लफ्ज जो कि भोजपुरी रिमिक्स ना बा। तो इसी कारण जो कि सोनी म्यूजिक के ईड चैनल हिंदी के स्पेशल एगो चैनल बा जो कि सोनी म्यूजिक इंडिया करीब 37 मिलियन सब्सक्राइबर बा। तो ऊपर फुल्ली जो कि खाली हिंदी गाना आप लोग के सुने के मिली थे। उसी चैनल पर आप लोग के खेसारी लाल यादव जी की जो कि हिंदी गाना आ बा जो कि लड़की पटाना जो कि हिंदी गाना बताओ आप लोग के सोनी म्यूजिक के यूट्यूब पर ना देखे या ना सुनने की मिली। आप लोग के सोनी म्यूजिक इंडिया जो कि यूट्यूब चैनल बा उसी पर आप लोग के गाना सुने के और देखे मिली। 31 अगस्त के फुल्ली आप लोग के वीडियो देखे मिली। तो आप लोग याद रखी 31 अगस्त सोनी म्यूजिक इंडिया जो कि यूट्यूब चैनल बा उसी चैनल के पर आप लोग के खेसारी लाल यादव जी जो कि फुल्ली हिंदी गाना सुनने के मिली। तो आप लोग के इसी जानकारी के बारे में बता रहे कि सोनी म्यूजिक जो कि यूट्यूब आप लोग को ना देखे मिली। सोनी म्यूजिक इंडिया यूट्यूब चैनल बा जो कि हिंदी के स्पेशली चैनल बा। तो आप लोग के उसी चैनल पर खेसारी लाल यादव जी जो कि लड़की पटाना जो कि हिंदी गाना आप लोग के सुनने की मिली। इस रिपोर्ट के बारे में का राय बा का विचार बा आप लोग नीचे कमेंट बॉक्स में बताएं। और इसी तरह से वीडियो से अपडेट खातिर और जानकारी खातिर आप लोग हम के चैनल के साथ मिलें। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।